बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं एहतसाब उसामा तैयब के साथ। नाज़रीन, अमरीकी सदर ट्रंप का वफ्द पाकिस्तान ना भेजने का ऐलान। अब देखना ये है कि ईरान अमरीका मुज़ाकरात किस जानिब जा रहे हैं, और ईरानी वफ्द की वज़ीर आज़म शहबाज शरीफ और फील्ड मार्शल से अहम मुलाकातें हुई हैं। ईरान के अमरीका से मुज़ाकरात पर जो ख़दशात और तहफ़्फ़ुज़ात हैं वो सामने आए, और ईरानी वफ्द की भी रवानगी हुई। इसके ऊपर हम बात करेंगे। मेरे साथ मौजूद हैं ताहिर जावेद साहब, रहनुमा डेमोक्रेटिक पार्टी अमेरिका, बैरिस्टर शाहिद मसूद साहब तहरीक इंसाफ से, गौस खान न्याज़ी साहब पाकिस्तान मुस्लिम लीग नून से, जुल्फ़िकार अली बदर साहब पाकिस्तान पीपल्स पार्टी से। ताहिर जावेद साहब, आपसे स्टार्ट करूँगा और जानना चाहूँगा कि इस तमाम तर सूरत हाल में प्रोग्राम में आपसे पहली दफ़ा मुलाकात हो रही है, तो थोड़ा सा अमेरिकन जो पाकिस्तानी वहाँ पर मौजूद हैं, जो अमेरिका के अंदर, उनके जो इस सारे मामले के ऊपर तासरात हैं, जो अमेरिकन इसके बारे में सोच रहे हैं, इस जंग को लेके, मुज़ाकरात को लेके, सुलह की तरफ जाते हुए मामलात को लेके, उसको ज़रा हमारे नाज़रीन के साथ शेयर कीजिएगा। देखें, जब ये मामला स्टार्ट हुए और पहला जब दौर हुआ था तो उस वक्त तो बहुत एक होपफुल मामला थे कि फिर अचानक जब वो निकल के आ गए, फिर दरमियान में गैप आया, और अब प्रेसिडेंट ट्रंप ने जो एक अनलिमिटेड टाइम के साथ कहा है कि जी हम मुज़ाकरात जारी रखेंगे, और कहा कि तो इसके ऊपर तकरीबन लोग यहाँ पे अब यही समझ रहे हैं कि ये मुज़ाकरात कुछ लंबा अरसा चलेंगे, और इसी सिचुएशन में ना वार है ना पीस है, दरमियान में जो लटके हुए हैं सारा कुछ, ये इसी तरह ही चलता रहेगा। और ये कोई एक्सेप्टेबल पोजीशन लोगों के लिए तो इसलिए नहीं है कि ना तो इससे गैस की या ऑयल की प्राइसेस नीचे आएंगी, और ना ही कोई और यानी इकनॉमिकली जो एक एक्स्ट्रा हम वार की जो समझ लें प्राइस इंक्रीज वार की वजह से पे कर रहे थे, वो तो सारी दुनिया उसी तरह पे कर रही है। तो लोग इसको जल्दी होता देखना चाहते हैं और ख़त्म होता देखना चाहते हैं। वार को आगे प्रोलॉन्ग होता अमेरिका के अंदर किसी के पास ये एपिटाइट नहीं है। तो ये तो है यहाँ पे। और जहाँ पाकिस्तानी कम्युनिटी की मिक्स फीलिंग्स है, दे फील वेरी प्राउड कि पाकिस्तान इज़ इन द मिडल, और एक अच्छे काम के ऊपर एक पाकिस्तान की बड़ी ज़बरदस्त यहाँ पे एक रेपो बनी है। बड़े अरसे के बाद लोगों ने अच्छी बातें सुनने को पाकिस्तान के मुतल्लिक हुई हैं। मैं पूरा वीक वाशिंगटन डीसी में एडवोकेसी हम कर रहे थे बहुत सारी और चीज़ों के साथ। तो जिस कांग्रेसमैन सेनेटर से मिलते थे वो पहले पाकिस्तान की प्रेजिंग, बाद में दूसरा काम, सो एंड सो पाकिस्तान के मुतल्लिक बहुत सारी प्रेजिंग की जो एक रेजोल्यूशंस है वो भी प्रिपेयर हो रही हैं, जो कांग्रेस के मेंबर चाह रहे हैं, लेकिन दे ऑल आर प्रिपेयरिंग सम डॉक्यूमेंट्स एंड एट द सेम टाइम वेटिंग कि भी कोई ऐसा ब्रेक थ्रू हो जब ये फाइल करें चीज़ों को। तो एवरीबडी इज सिटिंग डाउन वेटिंग कि भी इसमें से कोई निकलेगा, क्योंकि सबको पता है यहाँ पे कि जो सिचुएशन है, जो पॉइंट्स हैं वो इतने आसान नहीं है। इसके ऊपर बड़ा डिटेल्ड कन्वर्सेशन, और ये बेसिकली टेबल पे आने से पहले बहुत सारा काम अभी रहता है, जिसके ऊपर आई थिंक कि ये यहाँ पे तो इतनी डेलीगेशन की जाने की एक्सपेक्टेशन नहीं थी, इवन दो प्रेसिडेंट ट्रम्प मिक्स बयान देते भी रहते हैं इसके ऊपर। तो ये सिचुएशन है कि, और मार्केट जो है वो एक बयान से ऊपर दूसरे से नीचे भी यहाँ पे होती है, जिसको भी आम पब्लिक जो है वो इतना अच्छा नहीं समझ रही, बल्कि इसको तो अब बहुत सारे एक्सपर्ट्स जो हैं वो इनसाइड ट्रेडिंग का नाम देना शुरू कर दिया उन्होंने। तो दैट्स द होल सिनेरियो। बट पोलिटिकली people in the Washington DC has moved on to other bills after president gave them a time with no यानी dead end। तो ये है सिचुएशन यहाँ पे। बिल्कुल सही। और ट्रंप को लेके क्या एहसास है अमेरिकन के? देखिए, प्रेसिडेंट ट्रम्प का चॉइस नहीं है इसके ऊपर, जो एक अब डेस्परेशन भी उनकी आपको नजर आती है। उनको इसको खत्म करना, प्रॉब्लम एक ही है उनकी कि खत्म तो कल हो सकता है ना, लेकिन वो खत्म भी करना चाहते हैं जिसके अंदर एक विक्ट्री के साथ, जो वापस पब्लिक को जाकर के बताएं कि मैंने ये एक्स्ट्रा और एडिशनल चीज मैंने जो इसमें गेन किया। वरना एक कॉन्ट्रैक्ट, जो एक मुआहदा तो इनका बराक ओबामा के टाइम पे भी हो चुका था, और वहाँ पे उस वक्त ये $2 बिलियन की रिलीज होने को इन्होंने ही बहुत बड़ा रोल प्ले किया था। और आज अगर ये उनके सारे जो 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 उनके एसेट्स हैं वो रिलीज होते हैं तो दैट विल बी ह्यूज नंबर, जो सबको पता है कि वो कई सेवरल फोल्ड मोर देन $2 बिलियन है। तो पहले तो इनको वही सेल करना मुश्किल हो जाएगा यहाँ पे। फिर उसके बाद जो सैंक्शंस उठानी है, सैंक्शंस के ऊपर आई डोंट थिंक के कंट्री में यहाँ इशू है किसी को भी, लेकिन उसके साथ साथ जो न्यूक्लियर ये लोगों को एक दे करके गए हैं कि हम उसके अंदर यूरेनियम उनसे लेके आएंगे, बहुत कुछ बातें जो एक बढ़के उसके ऊपर जो हो नहीं रहा है, वो उनकी फ्रस्ट्रेशन है।
لیکن اینڈ آف دا ڈے میرا خیال ہے کہ آج کل پرسوں ان کو 2 دن کے بعد جا کے اپنی ایکسٹینشن بھی لینی پڑے گی. 60 days آر گوئنگ ٹو بی اوور. تو وہ بھی ایک ان کو ایشو ہے جو منڈے کو میرا خیال یہ کریں گے. ہو تو جائے گا لیکن اس کے اندر بھی لیٹ کافی ہوگی. اور اس کے بعد پھر یہ الیکشن ان کا سر پہ کھڑا ہے فردر آگے, جس کے اوپر اگر یہ آج پرائسز کو نیچے نہیں لاتے تو ان کے تو ویسے بھی الیکشن تو یہ ہار جائیں گے جو یہاں تک یہ اس وقت اکانومی لے جا چکے ہیں. لیکن اگر یہ اس کو تھوڑا اسٹیبلٹی نہیں لاتے تو یہ بہت برا ہاریں گے. برا ہارنے کا مطلب یہ ہے کہ اگر وہ 2/3 والی کہانی ہوگی تو پھر تو پریزیڈنٹ کا تو مواخلہ ہو جائے گا, اس کے اندر ان کے تو امپیچمنٹ آ جائے گی. تو بہت کچھ ایٹ رسک ہے پریزیڈنٹ صاحب کی اپنی پارٹی کے لیے, ان کے فیوچر کے لیے, وائٹ ہاؤس کے لیے. تو ان کے پاس چوائس تو کوئی نہیں ہے کہ اس کو یعنی جس چیز کو انہوں نے کھول دیا جا کر کے اس کو سمیٹنے کے علاوہ چارہ کوئی نہیں ہے ان کے پاس. آرمی کی سچویشن آپ کے سامنے ہے, اختلافات بہت ہائی لیول پہ اوپر جنرلز کے اپنے جو سیکٹری آف وار ہے ان کے ساتھ بہت جگہ کوئی جاب چھوڑ رہے ہیں کہ جس کو نکالا جا رہا ہے. تو یہ ساری چیزوں کو آپ بگر پکچر میں جب دیکھتے ہیں تو امریکہ ہیز نو چوائس ٹو سیٹل دس میٹر اینڈ کم بیک. بالکل صحیح. اچھا سر, یہ بھی بتائیے گا کہ جو ایران امریکہ آپ دیکھ رہے ہیں کہ مذاکرات کے اندر پاکستان کا رول ہے, اس کے اندر وزیر اعظم شہباز شریف, فیلڈ مارشل جو ہے وہ ان سے بڑی یہاں ملاقاتیں وغیرہ بھی ہو رہی ہیں, اس کو کس تناظر میں دیکھ رہے ہیں؟ بہت زبردست رول ہے. دیکھیں یہ جتنے دن انہوں نے 2 ایسے گروپس کے ساتھ ماحول کو مینٹین رکھا ہوا ہے جو دونوں کے اندر ایگو اور دونوں کے جو ایشوز ہیں ان میں گیپ بہت زیادہ ہے. اور میں یہ سمجھتا ہوں کہ انہوں نے جو پچھلی دفعہ بھی ایک لے کے آئے تھے, میرا خیال پاکستان کچھ پرپوز کرنے کی کوشش کر رہا ہے کہ ان کو پارٹس میں اور پیسز میں کر لیا جائے. اسی لیے بار بار اس چیز پہ پش کرتا ہے کہ ٹیبل پہ جب لوگ ٹیبل پہ بیٹھتے ہیں تو دین دے فیل آبلیگیٹڈ کہ کچھ نہ کچھ اب یہاں سے نکال لیں. نہیں ہوا لاسٹ ٹائم, اس دفعہ تو ٹیبل بنی نہیں ہے. لیکن یہ کہ میرا خیال ہے کہ اٹس اے لاٹ آف ورک. لیکن اس کے باوجود میں پریزنگ ان کی جو ہے جتنی کی جائے وہ کم ہے کہ دونوں کو ایک ٹائم پہ ناٹ جسٹ انہوں نے مینٹین رکھا ہوا ہے کہ کوئی بھی یہ نہیں کہتا کہ ہمیں آگے مذاکرات نہیں کرنے. اور دوسری چیز جو اس میں سب سے زبردست ہے وہ یہ کہ ابھی تک امریکہ کے اوپر پاکستان کے اوپر پوری دنیا میں کسی نے 1% بھی یہ دعویٰ نہیں کیا یا شک کا اظہار نہیں کیا کہ وہ کسی ایک کا ساتھ دے رہا ہے یا سائڈ لے رہا ہے. تو یہ اپنے آپ کو اتنا انڈیپینڈنٹ مینٹین رکھنا اور نیوٹرل مینٹین رکھ کے دونوں فریقوں کو اپنے ساتھ اگری کر کے رکھنا کہ ٹیبل سے ہم اٹھیں گے نہیں, اٹس اے ہیوج جاب. اس کے اوپر جتنا بھی پاکستان کی تعریف کی جائے وہ کم ہے. بالکل صحیح. طاہر جاوید صاحب بہت شکریہ آپ کا. طاہر جاوید صاحب جو ہے وہ ہمارے ساتھ موجود تھے, بہت شکریہ آپ کا. ایک بریک پہ جاتے ہیں, بریک سے واپس آئیں گے, اس پہ مزید بات کریں گے. ہمارے ساتھ رہیے گا.